अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दी मिठू अरबाब आला मोलूं बिन अखरनि ते बैट बाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन अखरनि ते चटा बेटी पार्ट नंबर 1 पहिरियों। अल्लाह जे नाले सां बैट चटा अल्लाह जे नाले सां बैट चटा बेटी शुरू करियां थो। अल्लाह जे नाले सां बैट चटा बेटी शुरू करियां थो जेको रहमान रहीम कादिर करीम सत्तार गफ़ार वॾो महिरबान आहे। हेतिरा हेॾा वॾा घणा कर्म कई कर वास्ते हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जे मोहम्मद सिद्दीक़ मिठू अरबाब जा सभु कम आसान थियनि कर सवला सवलायूं ख़ुशहाल हर लम्हे मीमोए मोहबती मिड़ई हिकिड़े हंधि हुजनि प्यार मोहबत सां ॿ चार ॿोल चवनि उन्हनि जे सुलूकनि मां मिठू कुझु पिराइजे। जी मुझे जेके मुझे चाहत खां हुआ ना वाक़ुफ़ उहे मुंहिंजी चाहत जी मज़ाक उठारीनि था अॼु अलफ़ जे। अॼु मिठू ईद जी रात आहे मिलियल जुलियल कैफ़ियत आहे। ही सदिन खां आहे रिवायत मिठू जो दरियाव आहे लेकिन तुशने लब आहे। ही मुझे वफ़ा जे अना जो साल आहे तुझी तलब तुझी मोहबत बेमिसाल आहे मुझी जान मञम तुझो हुस्न बेमिसाल आहे मुझी जान मगर मुझो प्यार बिला ज़वाल आहे। ही लब तुझे ख़ामोशी सबब आहिनि पुरकशिश तुझो निहारण तुझो मुस्कुराण कमाल आहे तुझे गुरूर ऐं नाज़ में आहे मिठू बि शामिल हाणे तुझे दिलबरीअ जो हिन खे बि ख़्याल आहे। हेॾा ॾाढ न कर तूं नवां नवां जीअण जंजाल न कर अञा अञा दिलबर जानी अहिड़ा माण किथां सिखियो आई सुहिणा साईं आऊं त कंहिंखे की न चवां अलफ़ नून इंसान जो अहिड़ो हाल थी वियो आहे हर चहिरो ॼण सुवाल थी वियो आहे जो ॿारे रहियो हो दिल में रोशनियूं ओ माण्हू ॼण ख़्याल थी वियो आहे। ही मुड साईं कहिड़ी आहे रात छा थींदी आहे मौसम कहिड़ी आहे गुलस्तान में गुल फुल कीअं टिड़नि पिया वण टिण लुॾनि पिया हवा कहिड़ी आहे। ही तुंहिंजा वॾा वण आहिनि तूं हली आहे असां सुहिणा तुंहिंजूं ॻाल्हियूं वेठे ॻायूं हाणे त ईद जूं ॿीड़ियूं ख़ुशियूं मल्हायूं। वाह नून वनू मुंहिंजो अडल आयो हज़ार वधायुनि सां सुहिणो मुंहिंजो सोढल आयो हज़ार सवायनि सां सोनी मुडी बनरे जे बाच चीच में ठहे थी अजरक वाच टोपी सोनू डोरो पंहिंजी पसंदि सां अलफ़ नून अंदाज़ में न्याज़ घणा करी थो मिठो अॻे हिकु बार न बार बार मोही थो थे वाह थो अचे वक़्तु जीअं जीअं तुंहिंजे मिलण जो ख़वाब त ख़वाब पर हाणे हक़ीक़त ते बि गुमान थिए थो जो। जी मुआ जो ओखी सोखीअ महल कनि तूं उन्हनि सां गॾु हुज सदाई जे हिकु ॿियनि जे कम अचनि टिन सां गॾु हुज।